मिनट ऐसे पूजा ननोत। हाँ। नम्है मझी ती थोड़ा सा ढेर गेच्छन ती चलरआ की बरचकर रअनर, कुछ नम्है पइहर रअनर ई मझी नू। हाँ, हाँ। तो नमा अख़दत होई बहुत आलर इन्ना यूट्यूब, सोशल मीडिया ती जुड़ल रअदत। तो आस बहुत उल्ला ती समाज के लिए नलख नना लक्कर रअदस। संगे जो भी चीज रई, मने एक कार्यक्रम की माध्यम ती, एक बात की माध्यम ती आस यूट्यूब नू मने अपन बचन, विचारन, समाजन असरताना की कोशिश ननादस। आस तंगआ संगे भी बहुत मने ये रई। तो इन्ना एन जो सच्चे दिल और लगन और मन ती नलख ननू और पूर्व नू आस मने आर्मी नू सेवा भी चिच्चकर रअदस और अक्कुन समाज नू बढ़ चढ़ के अपन कत्थन उइया के लिए, समाज नू सुधरा के लिए लक्कर रअदस, यूट्यूब की माध्यम ती अपन विचारन, समाज की विचारन तैया लगदस। तो संगे संगे नम्है मझी नू बरचकर रअदस, नम्है खद्दी परब का कुछ वीडियो होआ के लिए, कुछ कत्था उइया के लिए, तो एन आ तमाम आ ददस की टीमन इसन स्वागत नन्दन। एन चाहोन कि ददा नीन 10 मिनट बरआ की अपन कत्थन उइया, चाहे नम्है चितरंजन उराँव, चितरंजन दा, नीन थोड़ा सा बरआ और अपन कत्थन उइया। ठीक है, स्वागत रई, जय धर्म नन्दन। अज्जु हूँ मनके और अज्जुन ती हूँ। एकदम हुरमी चाहिए। होरमारिन जय धर्म। ई बग्गे बग्गे आलर रअनर हूँ, आवाज भजन नू कम रहचा। कम रहचा मला? ज्यादा रहचा? एकदम मन्ना चाहिए। साल भर ता नम्है खद्दी परब हिको। और नम्है एकासे आवाज रहचा, मतलब एनिम भजन नन्दन और एनिम नना लगता। जोर से बाजी पाड़ोर। पाड़ोर मल पाड़ोर? तो नम्है खद्दी। मतलब बहुत सारे कहानी और बहुत सारे कत्था मनी और बहुत सारे नम्है साल भर की मतलब प्राकृतिक की पुजारी हिकदत। तो नमा गे अख़ना रई कि नमा गे प्राकृतिक की पुजारी मतलब के लिए नाम प्राकृतिक अनुसार जो सोचआ हेलरोत, प्राकृतिक अनुसार जब ना स्वभाव कमआ हेलरोत तो नम्है समाज बहुत जल्दी परदो। लेकिन इन्ना नाम प्राकृतिक अनुसार मल सोचदत, नाम एकासे सोचदत, मतलब प्राकृतिक मतलब अच्छाई और बुराई दोनों समझ।